नमस्कार, जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आप सब झन ला मोर तरफ से नवरात्रि के गाड़ा गाड़ा झउहा झउहा थोड़ थोड़ बधाई। तो संगवारी हो, देखा, अभी नवरात्रि के पावन पर्व चलत हे। माता दुर्गा जी अपन शेर म बैठ करके ये विश्व म विराजमान होए हे। तो संगवारी हो, आज मैं अइसने जगह म आए हां और आज मैं आप मन ला अइसने चीज देखाहूं, जेला देख करके ना आप मन के रात भर नींद नी आए। हा हा। संगवारी हो, देखा, आप सब झन जानत हा कि महिषासुर राक्षस ला, संगवारी हो, जेकर वध माता दुर्गा जी, जेकर वध कर रहिन महिषासुर राक्षस। तो संगवारी हो, महिषासुर राक्षस ला तो माता दुर्गा जी मार डालिन, ओकर वध कर दीन। लेकिन संगवारी हो, महिषासुर के सवारी, मने कि भैंसा, महिषासुर के भैंसा अभी भी जिंदा हे। ये देखा संगवारी हो, यही हे महिषासुर के भैंसा। यही भैंसा मा संगवारी हो, यही भैंसा मा महिषासुर चढ़ करके युद्ध करे बर जाए। देख सकता संगवारी हो, ये भैंसा, ये वही भैंसा ए, महिषासुर के राक्षस के भैंसा। यही भैंसा मा संगवारी हो चढ़ करके महिषासुर युद्ध करे बर जाए संगवारी हो। देखा, ता संगवारी हो, ए भैंसा आज तक कैसे म जिंदा हे बताओं? जब संगवारी हो महिषासुर मरत रहिस, ओकर आखिरी टाइम को आ रहिस, ते टाइम संगवारी हो, ओ महिषासुर ते मोला बलाइस, मोला फोन करिस, और संगवारी हो मोला फोन करिस, तहाँ मैं जे, तहाँ कहिस संगवारी हो, देख छबिलाल कहिस, मैं तो जात हों, लेकिन मैं तोला भैंसा ला छोड़ के जात हों, ते भैंसा ला चराबे, एकर देखभाल करबे कहिस। ता संगवारी हो, वही दिन से ये भैंसा ला मैं चरात हों और मैं संगवारी हो एकर देखभाल करत हों। संगवारी हो देखा, ये कोई मामूली भैंसा नो हे, राक्षस, महाशक्तिशाली राक्षस महिषासुर के भैंसा हे। संगवारी हो, ये भैंसा के चार ठो सींग हे, चार ठो सींग। ये संगवारी देख सकत हा, ये दे एक, ये दे एक, दू, अउ ये तीन, ये चार। देख सकत संगवारी हो, ये संगवारी चार ठन एकर सींग हे, चार ठन सींग के भैंसा हे संगवारी हो। अउ एकर संगवारी हो, मात्र दू ठे गोड़ हे। ये भैंसा के मात्र दू ठे गोड़ संगवारी हो। ये दे एक ठे गोड़ दे हे, एक ठे गोड़ दे, अउ एक ठे गोड़ ये दे संगवारी हो। ये देख सकत हा आप मन, ये हरे एकर गोड़ संगवारी हो। ये दे एक गोड़, ये दू गोड़। ये भैंसा के संगवारी हो सिर्फ दू गोड़ हे अउ चार ठो सींग हे। अउ संगवारी हो, एकर मात्र एक ठन कान हे। ये देख सकत संगवारी हो, ये भैंसा के हर कान हे। हाँ, हाँ, ये हर कान हे संगवारी हो। अउ संगवारी हो, एकर पूंछी दू ठी हे, पूंछी संगवारी हो, एकर दू ठो पूंछी हे। ये दे संगवारी हो, देख सकत हा आप मन, ये हर को, ये दे, ये हर ओकर पूंछी हे संगवारी हो, एक पूंछी हो गई, अउ ये संगवारी हो, ये दे दो पूंछी। बहुत ही बड़े डेंजरस भैंसा हे संगवारी हो, विचित्र प्रकार के भैंसा हे। देख सकत हे दे, यही वो भैंसा हे संगवारी हो, जेमा महिषासुर राक्षस हर वध करे बर गइस अउ माता दुर्गा जी ओकर वध कर दिन संगवारी हो। भैंसा आज तक भी जिंदा हे। आप मन ला देखना चाहत हो त मोर घर आ जाई हो, ये भैंसा ला देख सकत हो संगवारी हो। स्वयं महिषासुर राक्षस के भैंसा हे।